तशरीफ रखें प्लीज। बिजनजो साहब तशरीफ रखें, तशरीफ रखें। नहीं, बात का मौका तो उस सूरत में दूं, एक कोई ना वजीर आया ना कुछ, एक काम तो चले। पहले एक दफा तो मुझे कार्रवाई शुरू तो करने दें। मोहसिन साहब, आप तो उधर से नहीं चलाएंगे ना, मैंने चलाए तो बैठ जाए ना, तशरीफ रखें। इस तरह नहीं होगा जिस तरह आप लोग कर रहे हैं। प्लीज माने ना, आप तशरीफ रखें, पहले वजीर आए। सेनेट में फौजी अदालतुनि ख़िलाफ़ मंज़ूर कयल करारदाद ते ॻाल्हाइण जी इजाज़त न मिलण ख़िलाफ़ 13 मेंबरनि जो एहतजाज। कामरान मुर्तज़ा, सादिया अब्बासी ऐं ॿियनि सेनेटर सीटनि तां उथी एहतजाज कयो। गोड़ ऐं शोर सबबि सेनेट चेयरमैन इजलास सूमर ताईं मुलतवी करे छॾियो। रेलवे जी ज़मीननि ते गैर क़ानूनी कब्ज़नि जा तफ़सील सेनेट में जमा। सॼे मुल्क में रेलवे जी 13,974 एकड़ ज़मीन ते गैर क़ानूनी कब्ज़नि जो इंकशाफ। पीपल्स पार्टी चेयरमैन जू केपी में सियासी सरगर्मियों उरूज ते। मर्दान में सियासी ताक़त जो मुज़ाहरे लाइ जलसो। बिलावल भुट्टो ज़रदारी जलसे खां पहुची वियो। संदसि चवणु आहे त कंहिं ॿियो या चोथों भेरो वज़ीर आज़म बणाइण खां बहितर आहे त अवाम मूंखे मौक़ो ॾिए। ख़ैर मायूस न कंदुसि, लाडलो बणिजणो आहे त अवाम जो लाडलो बणिजणो आहे। आम चूंडुनि में इतिहाद लाइ ग्रेट डेमोक्रेटिक अलायंस जो इजलास ईंदड़ हफ़्ते तलब। इजलास में जीटीए, एमक्यूएम ऐं जेयूआई अख़बार शरीक थींदा। नून लीग सां गॾियल चूंड इतिहाद वारे नुक़्ते ते गौर वीचार कयो वेंदो। अहम फ़ैसिला थियण जो इम्कान। लेवल प्लेइंग फील्ड तहरीके इंसाफ़ ऐं एमक्यूएम समेत समूरनि सियासी पार्टियुनि लाइ हुजणु घुरिजे। पीपी अख़बार सईद गनी चयो आहे त हिकु सियासी पार्टी वोट खे इज़त ॾियो जो नारो हयो, पर इहा अॼु गुमराह थी चुकी आहे। कंहिंखे बि चूंडुनि खां अॻु वज़ीर आज़म बणाइण लाइ फ़ैसिलो कयो वियो आहे त उहो ॿुधायो वञे त फ़ैसिलो कंदड़ कहिड़ियूं क़ुवतूं आहिनि। 2014 में उहो निज़ाम हो त परदे पोयां वज़ीर आज़म मुक़ररु कयो वञे। उहे साॻिया माण्हू ज़हन ठाहे रहिया आहिनि त ईंदड़ वज़ीर आज़म मियां साहब हूंदो। एमक्यूएम मुअल घोड़ो आहे। इसराइली जंगी जारिय जो वेश्याणो रूप निर्वार। गज़ा जे ओलहंदे किनारे जे शहर जेनियन में अबन सेना अस्पताल हिकदम खाली करण जो हुकुम। इसराइली फ़ौज अस्पताल के चौतरफ़ घेरे में आणे छॾियो। डॉक्टरनि समेत अस्पताल जे समूरे अमले खे हथ मथे करे ॿाहिरि निकिरण जी वार्निंग। इंडोनेशियन अस्पताल में तबी सहूलतूं ख़त्म थियण सबबि कमु रोकियो वियो। जबालिया पनाहगीर कैंप ते ॿीहर हमलो, केतिरा ई माण्हू शहीद। विच गज़ा में फ्यूल स्टेशन ते बि हमले में 9 फ़लस्तीनी शहीद। ख़ान यूनिस में बमबारी जे नतीजे में ॿारनि सूधो 10 ॼणा शहीद थी विया। निगरान सिंध सरकार हज मिशन में सूबे जे मुलाज़िमनि खे शामिल कराइण लाइ वफ़ा खे ख़त लिखी छॾियो। वफ़ाक़ी हज मिशन में सरकारी मुलाज़िमनि खे ख़िदमत ख़ातिर मोकिलण लाइ सूबनि खे को बि हिसो नथो ॾिनो वञे। जॾहिं सूबाई कोटा मुख़्तस आहे त उन ते अमल छो नथो कयो वञे। अरिड़हीं तरमीम खां पोइ सूबाई मुलाज़िमनि खे बि हज मिशन में शामिल कयो वञे। मज़हबी मामलनि वारे निगरान सूबाई वज़ीर उमर सूमरे जो मज़हबी मामलनि वारे निगरान वफ़ाक़ी वज़ीर खे लिखियल ख़त में मुतालबो। सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी पारां कराची में गैर क़ानूनी अदावतुनि ख़िलाफ़ अदालती हुकुमनि ते अमल न थियण जो एतिराफ़। डायरेक्टर जनरल SBCA इदारे जे समूरनि ज़िले डायरेक्टर्स खे उमाणियल लेटर में तनबिह कंदे चयो आहे त डिप्टी डायरेक्टर लीगल सेशन पारां ॿुधायो वियो आहे त अदालती हुकुमनि ते को बि अमल न थी रहियो आहे। अहम सबबि बिना अदालती कमनि ते अमल न करण ते ज़िम्मेवार ऑफिसरनि ख़िलाफ़ FIR दाख़िल कई वेंदी।
कराची में गैर कानूनी रहंदड़ परॾेहिनि खिलाफ़ ऑपरेशन जो सिलसिलो जारी। सुपर हाईवे ते यशरफ कॉलोनी में सर्च ऑपरेशन शकी माण्हुनि जी बायोमेट्रिक ज़रिए तस्दीक कई वई। ॾखण ज़िले मां 16 अक्टूबर ताईं हेल ताईं गैर कानूनी तरसल अफ़गान परॾेहिनि खे हिरासत में वठी हाजी खे मुंतक़िल कयो वियो। जोही में हफ़्तो अॻु हथियारबंद हथां क़त्ल थियल नौजवान अमीर बख्श जो 6 ॼणनि ते केस दाख़िल। जोही थाणे ते दाख़िल एफआईआर में असगर बाहुटो, गुलाम बाहुटो, अहमद बाहुटो ऐं अणसुञातल जवाबदार ॼाणिया विया। पुलिस हिकु जवाबदार अहमद बाहुटो खे गिरफ़्तार करे वरितो, ॿिया जवाबदार कानून जी पकड़ खां आज़ाद। ऐं नौशहरो फिरोज़ में स्कूल जो पटेवालो तालीम खाते जे इख़्तियारनि खां बि ॾाढो थी वियो। ॻोठ जा ॿार सरअसा ग़रीबनि जे ॿारनि खे स्कूल में अचणु नथा ॾियनि। स्कूल जो पटेवालो पढ़ण ईंदड़ ॿारनि खे दरवाज़ो बंदि करे तशदुद जो निशानो बणाए थो। हेड मास्तर खे शिकायत समेत DEO प्राइमरी ऐं सेक्रेटरी तालीम खे दरख़्वास्तूं ॾिनियूं आहिनि, पर को बि तदारक न पियो थिए। नोटिस वठी ॿारनि खे पढ़ण जो हक़ ॾिनो वञे। ॻोठ सिद्दीक़ भट्टी जे ॻोठाणनि जी अपील।